अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्तादयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं
श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरम् सदा सुखकरम् श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरम् सदा सुखकरम् श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरम् सदा सुखकरम् श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरम् सदा सुखकरम् श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरम् सदा सुखकरम् श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरम् सदा सुखकरम् श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परम् हितकरम् सर्वोपरि श्रीहरि साकारम् परब्रह्म सर्वशरणम् कर्ता सागरम् आराध्यम् मम इष्टदेव प्रकटम् सर्वावतारी प्रभु
वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम् अन्तर्यामि परात्परं हितकरं सर्वोपरि श्रीहरि साकारं परब्रह्म सर्वशरणं कर्ता दयासागरम् आराध्यं मम इष्टदेव प्रकटं सर्वावतारी प्रभु वन्दे दुःखहरं सदा सुखकरं श्रीस्वामिनारायणम्